ஸ்ரீமதே ராமானுஜாய நமக சுப்பிரபாத்தம் துயில் எழுப்புதல் எந்த ராமானுஜமுனி கைங்கரியசபா திருமுற்றத்து அடியார் குழாங்களுக்கு சபா சார்பாக அநேக மங்களா சாசனங்களை தெரிவித்துக் கொள்கிறோம் ராமானுஜ சதுஸ்லோகி அகிலாத்ம குணாபாசம் அஜான திமிராபகம் ஆசிரிதானாம் சுச்சரணம் वन्दे अनन्तार्यदेशिकम् श्रीमत् रामानुजाचार्य श्रीपादाम्बोरुहद्वयं सदुत्तमाङ्गसन्तार्यम् अनन्तार्यमहं भजे भुविनो विमतान् भूय कुलिशीभूयकुदृष्टिभिः समेतान् ஜ ராமானுசேஷை எம்பெருமானாரே உம்முடைய கிரந்தங்கள் அனைத்தும் கற்றவர்களால் பெரிதும் போற்றும்படியாக உள்ளன வேதங்களுக்கு முரணான பொருள் கூறும் மதத்தினர் என்னும் மலைகளை பொடியாக்கும் வஜ்ராயுதம் போன்று உமது கிரந்தங்கள் உள்ளன இப்படிப்பட்ட நீவீர் திருவேங்கடமலையில் பல்லாண்டு வெற்றியுடன் வாழ வேண்டும் ஸ்ரீமதே ராமானுஜாய நமக ஆழ்வார் எம்பெருமானார் ஜெயர் திருவிடிகளே சரணம்

श्रीगोविन्द गोविन्द गोविन्दः अस्य श्रीभगवताः महापुरुषस्य श्रीविष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य आद्यब्रह्मणः द्वितीयपरार्थे श्रीश्वेतवराहकल्पे वैवस्वत मन्वन्तरे मन्वन्थरे तमे कलियुके प्रथमे बाते जम्बूद्बीबे भारदवर्षे वरदकण्ठे मेरोः दक्षिणे पार्श्वे अस्मिन् वर्धमाने व्यवहारिके षष्ट्याः संवत्सराणां मध्ये क्रोतिनामसंवत्सरे उत्तरायणे शुक्लपक्षे शिशिरऋतौ मीनमासे पौर्णमावास्यायाम् अस्यां शुभदिथौ स्थिरवासर युक्तायां हस्तानक्षत्रयुक्तायां श्रीविष्णुयोग श्री गुणविशेषेण विशिष्टायाम् अस्यां शुभदितौ श्रीभगवदाज्ञया भगवत्कैङ्कर्यरूपम् अद्य करिष्ये श्रीमते रामानुजाय नमः ஆழ்வார் எம்பெருமானார் ஜேயர் திருவடிகளே சரணம்